नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते हुनर जम्मू कश्मीर दी पंछान करदे करदे अ'ऊं अज्ज पुज्जी चुकी दी आं पाटिल साहब कोल। पाटिल साहब कौन न? कि'यां इं'दा नांऽ जेह्ड़ा पाटिल साहब मशहूर होआ करदा ऐ? एह् जानने कोला सिद्धे रुख करने पाटिल दी तरफ। पाटिल, सारें शा पैह्लें ते मतियां मतियां मुबारखां। में सुनेआ अज्ज तुं'दा गीत ऐ जेह्ड़ा इक बड़ा अच्छा गीत, क्योंकि पेशे थमां सिंगर बी न। ते पाटिल, अपने बारे दस्सो, अपने इस गीत बारे दस्सो। बिल्कुल। सब तो पैह्लें ते तुं'दा बहुत बहुत शुक्रिया मैम कि जम्मू दे अंडरग्राउंड आर्टिस्टें गी बी तुस सपोर्ट करा दे ओ। ते बस एह् गाना अज्ज इक मोटिवेशनल गाना रिलीज करा दा में अपना, जेह्दे च में इक आर्टिस्ट दी स्टोरी सना दा, जेह्दे च इक आर्टिस्ट जदूं स्टार्ट करदा, केह् प्रॉब्लम्स ओह् फेस करदा, अपने सराउंडिंग्स केह् केह् होंदा ओह्दे, ओह् सारी चीज़ां में अपने गाने च मतलब दस्सांगा। ते में चाह्ङ कि जे तुस गाने च इन्ना किश दस्सा करदे ओ ते की निं साढ़े दर्शक गाना बी सुनी लैन। हां जी, बिल्कुल, बिल्कुल। जी। इक गाने दा में इक सैकंड वर्स ऐ जेह्ड़ा ओह् सनान लगा। ओह् इ'यां है कि गाने रिकार्ड कराउन लेई करां में जॉब, इन्ना छोटी जी अक्खां दे बड्डे न ख्वाब, में आपे कमा के फिर खानी आ वीरे, ना घरों में जम्मे आ कोई नवाब, हो जांगा हिट कल नू में भी, फेर की होया जे अज्ज में फ्लॉप, कम्म ते रक्खां में फोकस, ना वेखां में यूट्यूब दे ग्राफ, बड्डे लेबल बड्डी वीडियोज़ I can't afford, तां ही मेरे कम्म वल ना कोई कर रेहा गौर, इत्थे टैलेंट नू कोई पुच्छे ना, पैसे वालेआं दा दौर, तां ही रखदा ना अज्जकल में किसे ते होप, अपने दम ते में बनूं हुन्ना किसे दी ऐ लोड़। क्या बात है, क्या बात है। क्योंकि गल्ल करचो जेकर एह् लिरिक्स दी, ते लिरिक्स उम्दा न ते इक आर्टिस्ट दी पर्सनल फीलिंग गी जस्टिफाई करदे होए तुस बोला करदे ओ। क्योंकि पाटिल, एह् उतार चढ़ाव आंदे न, क्योंकि सिंगर बनना रातों रात कोई बनी नहीं जांदा। हर इक चीज़, क्योंकि गायकार बनना, कंपोजिशन त्यार करना, धुनां बनाना, म्यूजिक बनाना, लिरिक्स लिखना, इक बड़ा टफ जेहा कम्म बी ऐ। घर आह्ले सपोर्ट करदे न? घर आह्ले, तुस समझी सकदे ओ कि जिसलै आर्टिस्ट, आर्टिस्ट छड्डियै कोई बी जिसलै कोई मतलब दुनिया तों बक्खरा कुछ करना चांह्दा ऐ ते कोई बी मतलब सीरियस नहीं लैंदा। और घर आह्ले बी इक चीज़ ऐ, मतलब गलत बी नहीं बोली सकदे, क्योंकि उन्होंने इ'यै नेहियां चीज़ां दिक्खी दियां निं हैन। बेसिकली उन्होंने इ'यै दिक्खे दा कि मतलब पढ़ियै बंदा डाक्टर, इंजीनियर जां कुछ जॉब करी सकदा, ओह्दे च गै फ्यूचर ऐ, इस कम्म च निं फ्यूचर ऐ। और जिसलै बी कोई सानूं पुछदा, असीं एह् सनाने होन्ने कि हां, एह् करा दे आं, कन्नै एह् करा दे आं। असें जदूं कोई सनाने होन्ने कि तुस केह् करा दे ओ, में रैप करना होन्ना जां में सिंगर आं, हां, एह् ते ठीक ऐ, ओह्दे कन्नै केह् करा दे ओ? ते एह् सवाल इक एवरग्रीन क्वेश्चन। एह् सवाल असें तोड़ना ऐ, दस्सना कि हां, सिर्फ रैप करने होन्ने, एह्दे च साढ़ा फ्यूचर ऐ। ते मतलब फिर जिसलै टाइम I जंदा, जिसलै मतलब इक चीज़ चली पौंदी ऐ, फिर सारे लोक सपोर्ट करदे आ, पर जिसलै प्रॉब्लम्स होंदियां न, उसलै सारें गी मतलब ऐवें लगदा ऐ। ते पाटिल साहब, एह् कुत्थों नांऽ जनरेट होएआ, कि'यां जनरेट होएआ, एह्दे बारे दस्सो, क्योंकि मशहूर ते एह्दे नांऽ कन्नै गै होआ करने तुस। हां जी, हां जी। एह् नांऽ मतलब इन्ना ज़्यादा स्टोरी निं ऐ नांऽ पिच्छे। बेसिकली एक्चुअली रैपर जेह्ड़े होंदे न, उं'दा इक स्टेज नेम जरूर होंदा ऐ। जि'यां साहिल, मतलब कोई बी नाम ऐ, उं'दा स्टेज नेम जरूर होंदा ऐ। ते में जदूं पैह्ली बारी रिकार्ड तुम्हारा असली नाम क्या है? असली पाटिल, पाटिल ही गला करदे हे सारे, ते में बी पाटिल ही समझेआ। असली नांऽ केह् ऐ? असली नाम मेरा ऐ जी साहिल पाटिल। अच्छा, साहिल पाटिल। हां, एह् ते चेता रौह्ना निं सानूं, सानूं पाटिल साहब ही रौह्ना। चलो, सनाओ पाटिल साहब। हां, ते पैह्ला रिकार्ड ही जदूं में गाना करन गेआ, ते स्टेज नेम इक जरूरी होंदा ऐ। ते बस फिर उ'ऐ सोचदे सोचदे पाटिल, एक्चुअली मेरा नाम साहिल पाटिल ऐ, पर सारे पैह्ले गाने कोला पैह्ले बी मिगी पाटिल गै बोलदे ही सिर्फ, ते सिर्फ पाटिल गै नाम पता ही सारें गी। ते फिर में चल कुछ सोचदे सोचदे फिर इक बारी पाटिल साहब रक्खेआ ते मतलब नार्मली ठीक लग्गेआ सारें गी। ते फिर में चल ठीक ऐ। ते अज्ज दा जेह्ड़ा एह् थुआढ़ा गीत रिलीज होन लग्गा ऐ, हां जी, हां जी। एह्दे बारै किन्नी मेह्नत लग्गी, किस चाल्ली? क्योंकि गाना इ'यां निं में गलाई सकदी कि रातों रात रिलीज होई जाना। मेह्नत ऐ, पैसे खर्च होंदे न, सपोर्ट चाहिदा, मैंटल प्रैशर इन्ना होंदा, फिजिकल प्रैशर इन्ना होंदा, ते कुतै ना कुतै सोसाइटी दा इन्ना प्रैशर होंदा कि बंदा हिम्मत हारी जंदा। पाटिल, कदें लग्गेआ कि हिम्मत हारी गेदी? मतलब ओह् फेज ते सारें दी लाइफ च आंदा, पर मतलब होंदा रौंह्दा ओह् चीज़ बी। बट जिसलै इक बारी रस्ता मतलब चुनी लेआ, चली पेआ, ते फिर हार की ते जित्त की, मतलब फिर ते करना ही ऐ। और प्रॉब्लम्स ते आनियां गै हैन। मतलब एह् निं ऐ कि में स्टार्ट करां ते अज्ज मेरा गाना पां ते कल मी ओह् बनी जा, ओह् चीज़ निं होनी, थोह्ड़ा टाइम लगदा ऐ। मतलब patience, it requires a patience also. ते पेशेंस गी, यानी कि धैर्य गी बनाए दे रखदे होए कुतै ना कुतै पाटिल जेह्ड़ी ऐ इस मुकाम पर चला करदे न। पाटिल, में एह् बी दिक्खेआ, side by side you are doing a job also. ते ओही गल्ल आई गेई कि जेकर एह् गल्ल करचै अपना इक स्टेबिलिटी बरकरार रक्खने आस्तै, कि इक आखदे ना कि इक ऐसा चेहरा बी रक्खना पौंदा कि अपने एक्सपेंस बच्चा अज्जकल आपूं अफोर्ड करै, ताइयें आर्टिस्ट बनी सकदा ऐ। ते एह् चीज़ में मतलब हून दा निं, मतलब 2-3 साल होई गे में कन्नै कन्नै इस प्रोफेशन कन्नै, हून जस्ट बीएससी कंप्लीट कीती ऐ ते कन्नै कन्नै जॉब करा ना, ताकि मतलब पढ़ाई बी करा करने, अपना आर्टिस्टिक करियर बी परस्यू करा करने ते पढ़ाई, ओह्दे कन्नै कन्नै जॉब बी करा करने। पाटिल, मुश्किल निं होंदा तिन्नों चीज़ां मैनेज करना? मुश्किल ते होंदी ऐ मैम, पर जेह्ड़ा पैशन हर इक लाइफ दे, मतलब जेह्ड़े बी पर्सन च कोई बी पैशन ओह् फॉलो करदा ऐ, ते उसी फिर उ'ऐ लभदा ऐ, उसी होर चीज़ां निं लभदियां। होर चीज़ां दा मतलब शायद कोई होर कम्म करदा ते मिगी फील होंदा कि नेईं यार बस, पर एह् इक पैशन ऐसा ऐ कि कोई बी कम्म, मतलब, इन्ना फर्क निं पौंदा। और जॉब इसलिए जरूरी ऐ कि साढ़ा बेसिकली जेह्ड़ा प्रोफेशन ऐ, ओह्दे च गाने रिकार्ड कराने, वीडियो बनानी, ओह् तुसें पता, हां, बड़ा एक्सपेंसिव ऐ। ते जॉब में इसी करियै करा दा कि अपने घट्टो घट्ट घरै आह्लें कोलू ना मंगां, आपे गै अपने गाने प्रोड्यूस। और में 3-4 साल तों, मतलब, आपे गै करा दा अपने गाने प्रोड्यूस, कन्नै कन्नै जॉब करा दा ते कन्नै कन्नै चल अपने गाने बनाई सकां, अग्गें प्रमोट करी सकां, ते इ'यै कोशिश ऐ। मतलब, जम्मू दी जेकर अ'ऊं गल्ल करां ते कुतै ना कुतै इक बड़ा अच्छा मैसेज जेह्ड़ा ऐ ओह् पाटिल देआ करदे न, क्योंकि पाटिल, में बड़े सारे बच्चे दिक्खे न, अपने लाइफ लॉन्ग करियर च इन्ना अचीव निं करी सकदे जिन्ना उ'नें स्ट्रगल कीते दा होंदा। ते तुसें गी केह् लगदा कि आने आह्ले 5 सालें च तुस अपने आप गी कुत्थै दिक्खना चाह्गे? बिल्कुल मैम, कोशिश ते यही ऐ, बस स्टार्ट करा दे आं, बाकी जो भगवान गी अच्छा लगेगा उ'ऐ होना। अपने वल्लों ते असें बस कोशिश करी सकने आं कि, मतलब, अच्छा करी सकने आं, बाकी दिक्खने आं अग्गें अग्गें, चाहे 5 साल लग्गें, भाएं 10 साल लग्गें, अज्ज निं ते कल, कल निं ते परसों, कुछ बनना ते है ही। उम्मीद है। ते पाटिल कन्नै किश होर सैशन लेइयै बी अ'ऊं जरूर तुं'दे कन्नै हाजिर होगी, किश होर गीत संगीत दा म्हौल अस जरूर त्यार करगे। अज्ज ते फिलहाल पाटिल दा इक्कै गाना जेह्ड़ा ऐ रिलीज होआ करदा ऐ। ते हां जी। अज्ज शामीं 5 बजे कन्नै में अपने चैनल, मेरा चैनल ऐ यूट्यूब चैनल पाटिल साहब, ओह्दे पर में अपना इक गाना रिलीज करा दा। एह्दा म्यूजिक कीते दा अपना सुल्तान, इक म्यूजिक डायरेक्टर ने, बहुत अच्छा, मतलब, काफी नाम ऐ उ'नां दा, बड़ा अच्छा म्यूजिक कीते दा ऐ। गुरमीत सिंह जी ने, उ'नां ने वीडियो कीती दी, उ'नां नांऽ तुसें सुने दा होना, मतलब, बड़ा अच्छा वीडियोज़ करदे न ओह्। ते बस इ'यै कोशिश ऐ कि अच्छे तो अच्छा प्रोडक्ट तुहानू देइये। हां, ते इस्सै कोशिश च अस पाटिल गी, I mean Patil साहब गी मुबारकबाद दिन्ने। ते पाटिल साहब इ'यां गै चमकदे रौह्न ते जम्मू कश्मीर दा नायाब जेह्ड़ा सितारा बनियै जम्मू कश्मीर दा नांऽ रोशन कर। फिलहाल पाटिल कन्नै किश होर सैशन्स लेइयै बी अ'ऊं जरूर हाजिर होगी। जिन्ने बी दर्शक सानूं दिक्खा करदे हे, मता मता तुं'दा धन्नवाद। पाटिल गी प्यार देओ, पाटिल गी सपोर्ट देओ, अपने जम्मू दा बच्चा ऐ ते जे इन्नी मेह्नत करियै अग्गें आवा करदा ऐ ते एटलीस्ट सपोर्ट ते बनदी ऐ। ते जे तुस इस वीडियो गी पसंद करदे ओ ते इक लाइक जरूर देई ओड़ेओ ते ओह्दे बाद अपने दोस्तें कन्नै, मित्तरें कन्नै शेयर बी करेओ, क्योंकि पाटिल साहब दा गाना आने आह्ला ऐ ते चैक आउट करेओ इं'दे अपने यूट्यूब चैनल पर। फिलहाल हूनै तोड़ी तक्कर मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नेही खबरें कन्नै, किश होर नेही दिलचस्प गल्लें कन्नै। धन्नवाद। जय डुग्गर, जय मां बोली।